जय जोहार, जय छत्तीसगढ़। आप जम्मो झन के स्वागत हे हमर सीजी फिल्म न्यूज़ मुंगेली म। आज हम हन चमत्कारिक तालाब मुंगेली जिला के पेंड्री तालाब। पेंड्री तालाब में एक साल पूर्व, एक साल पहिली बहुत ही अधिक जनसंख्या म श्रद्धालुगण मन स्नान करे ला आत रहिस हे। अउ ये तालाब के मान्यता रहिस हे कि कोई भी रोगी रहय, जेला कोई भी प्रकार के परेशानी हे, बीमारी हे, वो यहाँ स्नान करे से दूर होथे बोल के। तो अइसे का होगे वर्तमान समय म कि आज यहाँ कोई नहीं आत हे? आज अइसे का होगे कि पेंड्री तालाब पूरा खाली पड़े हे? का पेंड्री तालाब ह एक्सपोज हो चुके हे? का पेंड्री तालाब के तालाब म जो चमत्कार रहिस हे, वो ह बंद हो चुके हे? का चमत्कार ह खत्म हो गए? अइसे बहुत सारा सवाल उठथे। अउ फिर चमत्कार रहिस त सब दिन बर रहितिस। का वह कुछ महीना, कुछ साल के लिए चमत्कारिक तालाब बने रहिस हे? अइसे का घटना घटित होइस कि आज वर्तमान समय म, अभी नवंबर महीना चलत हे, वर्ष 2024 के, अइसे का यहाँ घटना घटित होइस कि पेंड्री तालाब म पूर्ण रूप से चमत्कार के घटना होए बर बंद हो गए, लोगन मन के आना बंद हो गए? का ये चमत्कार कुछ समय के लिए रहिस हे कि चमत्कार हवय त अभी भी काबर भीड़ नहीं लगे? काबर बहुत ज़्यादा जनसंख्या म लोगन मन नहीं आए? पूर्ण रूप से खाली हो गए हे। जैसे नॉर्मल तालाब रथे, नॉर्मल तालाब म एक दो व्यक्ति स्नान करे बर आथे, वैसी पेंड्री तालाब के हाल हे अभी।